माना बाबा बड़ा तू कट्टर हिंदुवादी, फिर भी काहे कहिला देश से गद्दारी। हे बाबा माना बाबा बड़ा तू कट्टर हिंदुवादी, फिर भी काहे कहिला देश से गद्दारी। राम नाम के धंधा चला के, राम नाम के धंधा चला के, कितना रुपया तुली हल कमाई बेरोजगारी। बेरोजगार पूछे सवाल, कहे बढ़त बा बेरोजगारी। सारी जनता मांगे जवाब, कहे बढ़त बा महंगाई। दिन भर करके हम मजदूरी, पैनी 300 रुपया। गेहूँ चावल नट में खर्चा भइल, बचल ना एगो पैया। दिन भर करके हम मजदूरी, पैनी 300 रुपया। गेहूँ चावल नट में खर्चा भइल, बचल ना एगो पैया। लइकन के शिक्षा के फीस बढ़त बा, लइकन के शिक्षा के फीस बढ़त बा, कैसे उनके पढ़ाई। बेरोजगार पूछे सवाल, कहे बढ़त बा बेरोजगारी। सारी जनता मांगे जवाब, कहे बढ़त बा महंगाई।